बइठे हन, तेला ब्रह्मा बनाए। तब चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दाई के पेट में आए कहे। दाई के पेट में आथे का? धुन सरवानी में ददा के पेट में आए। ओकर बबा नी बाँचे, मरिच जही, मैं बता देत। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही वो। सृजन के काम ब्रह्मा के। हाँ, अउ हमीच मन ला थोरे, हमर जीव ले ज्यादा दूसरा जीव ल बनात भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अब 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहाऊँ। 10 महीना में एक ठन, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। जांवर जिया, अई कइसे एक्के दिखथे रे? कथे जांवर जिया हे बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जानबो। मइनसे मन के ज्यादा से ज्यादा 10 महीना में दू ठन लइका, है नी? अउ कुकुर के छे ठन, भोरहा मत रबे, वहू 6 महीना में। कुकरी के 40 ठन अंडा एक बेंवट में, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों, है नी? एक झन बेटा बहू हे तेकर तो राशन नी जुड़त हे, अउ 150-150 टूरी टूरा के कथों बहू सुकुरदुम हो जाथस। कइसे? सरकार ला सोचना पड़ जातिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लोग लइका बनाथे ब्रह्मा। हाँ, ये थोरे दुर्गा पक्ष म दुर्गा बनाबे, गणेश पक्ष म गणेश, है नी, पोरा नी तहां नांदिया बइला। वो 12 महीना लोगेच लइका बनाथे, उहीच में फुरसत नहीं हो। ब्रह्मा वइसे कुम्हार हे ददा, जे हा लोगेच लइका बनाय, अउ जीव परइया। हाँ, कइसे? अभी गणेश आथे ते रेंगथे, जेकर बइठार देबे 11 दिन ले बइठेच रही वो। अउ ये ब्रह्मा बनाथे ते हा, वो रेंगथे बुलथे ददा, खाही पीही रेंगही बुलही सब बातचीत सब करथे वो। ये जतका बइठे ते सब तो ब्रह्मा गणेश हन। सब ला ब्रह्मा बनाए हे नी। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त प्राण देवइया प्रजापति वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में धर्म खूंटा चौक आडिल के तरफ से, हाँ, भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान। अभी आडिल में हमर 5 दिन के राम कथा होवइया हे। हाँ, कोन तारीख गा, मैं तारीख याद नहीं हे। 10 मार्च से ना? हाँ। हाँ, 15, अभी, हाँ, अभी देखे हों तोला। अउ ऊंच पूरा आदमी ना, वो सब झन ले ऊंच हे वो। हाँ, 15 मार्च ना? हाँ, 15 मार्च से, हाँ, वहाँ कथा शुरू हो जाही 5 दिन के। हाँ, अभी अउ समय बने रहिसे, लेकिन हमी मन थोड़ा सा कष्ट म रहेन, है नी? एक बालक अइसे एकर अभी, हाँ, काली ओकर छट्ठी हे, एकरे सेती त राते रात भागे लागही हमन ला, है नी? अउ जे दिन हमन ला उहाँ जाना रहिसे, उही दिन, हाँ, अउ डिलीवरी अइसे तब आईसीयू में भर्ती होगे लइका, अब का करबे? अब हमन ला जाना पड़ गे उहचे, सबो झन फंस गेन। हाँ, तब फोन करेन, तब बताएन, तब मानिन बिचारा मन, है नी? अउ आज, हाँ, 15 मार्च के वो 3 दिन रहे, तेला 2 दिन अउ बढ़ा दिन, 5 दिन के कथा, हाँ, आडिल में होही, अउ सब ला झारा झारा नेवता हे, उहाँ जहू कहत। तुमन ला जाए बर का हे, खाना दाना तो मन दिही, है नी, वो तो भंडारा रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सगा हे ते मन पेलहू, नहीं हे तहू मन जहू, है नी? प्रेम से बोल, अउ रात में नहीं होय उहाँ, दिन में। हाँ, 3 बजे से कथा प्रारंभ हो जाही, शाम तक कथा समाप्त, अपन 7-8 बजत ले तुंहर घर आ सकथो तुमन। 5 दिन के कथा हे, अउ नहीं ते एको दिन तो आहू वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आडिल वाले भैया मन के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में, है नी? जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवे भैया तोर, जय होवे ना, दान के देवैया तोर, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। ओ, जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवे भैया तोर, जय होवे ना, दान के देवैया तोर, जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ब्रह्मा कर पहुंचे लगे, ब्रह्मा लोग लइका बनात हे। त्राहिमाम प्रभु कथे, कइसे आत हो जी? वो तो मारत हे गा। कथे, कोन आथे? वरदान देहे ते हा। कोन, तारकासुर जी? कथे, हव। काबर? नाचा देखेन तेकरे मार। एकरे सेती भगवान तुमन ला अमृत पियारिस हे। देवता हो, करम ल बिगाड़ डारे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करन महाराज, गलती त कर पारेन, त ओकर मरना काकर हाथ में हे, तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कथे, वो तो वरदान मांगे हे जी। कइसे? शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन सुकुरदुम होगे गा। शंकर जी के बेटा? कथे हव। त ओकर घरवाली तो मइके में जाके मर गे का जी कहत। सती माता मइके में जाके नहीं मर गे वो, जे जादा दई घर, दई घर कथे ते मरथे। तुमन ला कहत हंव। ओमन त अपन दई घर में हे बिचारा मन। माता मन, तुमन अपन अपन दई घर ल छोड़ के आए हो। अउ कई झन दई मन के आदत रथे, अउ शादी हो के आगे तब ले अपन मइकेच के मोह म फंसे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर बात में, हाँ, दईच घर के बात, हमर माँ घर, हमर माँ घर। वाह, बोलेरो ले हे ते अभी देवारी बर कहा, त तोर बर ले हे त अपन बर ले हे। दुखही दूसरा के चीज में अहंकार करबे कइसे? हर बात में कई झन माता मन, कहाँ घर जात हो वो? ये बुलकत ते मन ला घर जात हो का? कत घर जात हे? कहाँ नहीं जात हो? त बुलके ल धरथे, फेर बइठ जाथे। ले जाबे जा। हाँ, ले जा, आहू, आहू। कई झन खाना वाना नहीं खाए रहय गा, अगवा के आ जा रथे। कई झन जगह पोगराय बर आय रथे। अब्बड़ भीड़ होही बहिनी, जगह नहीं पुरही कही। ले आ जाव, जाव, आ जाहू। कथस, हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर बात में कई झन माता मन के आदत रथे, है नी? शादी हो के आगे, त गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताव। त कई झन माता मन अपन मइके के अहंकार में मर जात, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे। हाँ, पति जइसे राखे तइसे समय बिताव, वो तो तोर जीवन साथी बने हे का? अरे सबो दिन एके नहीं रहय ना, गरीब ह अमीर बनथे अउ अमीर ह गरीब बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तुमन तो घर के लक्ष्मी हो, अपन अपन के घर के लक्ष्मी आप मन हरो, अउ लक्ष्मी ल कइसे बढ़ना हे अउ कइसे घर ल चलाना हे ते तुंहर हाथ बात। छोकरा मन के का हे जी, वो नानही करोड़ों रुपया ल तोला धरा दिही, ते कइसे घर ल चलाबे तेल ते चला, कइसे? धुन तुमन नान के एला धराथो एमन ला। ददा मन कतको कमाही अउ तुमन ला धरा दिही, अउ घर के, हाँ, चलन, हाँ, आचरण ला बनाना माता मन के हाथ बात हे। त जइसे पति राखे हे, तइसने समय बिताव। त कई झन मन के आदत रथे, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे, हाँ। अभी धान लुआ चलत हे, धान लुवई, हंसिया नी चलही तेकर बर गोठिया, अब्बड़ डेना ह पिराथे या, त नी लुवत रहे रे, तोर माँ घर, हमर माँ घर, जोरदार हंसिया खींचे नी लागते, त ऊंचे नी लुते, इहां कर मरे बर आए। अउ बासी खाय ल बइठ गे, खेत खार में बांट बिराज के खाबे भोजन, अब्बड़ मिठाथे जी। हाँ, त तो पिकनिक जाथे आदमी, हाँ, वो एक काम रो ऊपर हाथ खाय बर जाथे पिकनिक। पिकनिक में अउ कहवा हीरा मोती मिलही का? अब उहीच भोजन ल ते उहाँ खाबे, लेकिन ते घर में रोज खात हस, अउ वो जगह जाबे ना, हाँ, तब प्रेम में मिठास आ जाथे। आज जोरदार यार, इहाँ आए हन त अच्छा लागत हे कही। साग उहीच हे ना, लेकिन ओमे मिठास आ जाथे। काबर? प्रेम हे ओमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त खेत खार में बांट बिराज के खाबे तब बड़ मिठाथे। कोनो चटनी ल दे दी, चटनी ल दे दी, तेला गोठिया, अइसने कोनो चटनी रही या? हमर माँ चटनी डारथे, वह गलगला फोकला निकल जाथे ते। त बरनी मुँह नी डारथे, इहाँ कार मरे बर आए। हर बात में कई झन दाई मन, "हमर माँ, हमर माँ", ओमे पति के अपमान होथे। हव, अउ नी सके ददा ते मन नी, भदा भद देथे अउ जा उदा। तोला इहाँ मजा च नहीं हे, त काबर रबे? तोर दाई घर रबे जा। अउ टूटा दान होथे, अउ काय? तलाक हो। हाँ, हम एक 5 महीना होत पेपर में पढ़े हन, नावा नेवन्निन के तलाक होगे। एक हफ्ता हो रिहिस, कोर्ट मैरिज हो रिहिस गा। हाँ, एक हफ्ता बीतन नहीं पाइन, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, कोर्ट मैरिज हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "नहाई नहीं दुखाई।" अब नी नहाही ते, एक हफ्ता नी नहाही ते, मइलोगन ला कते राखही वो बसौना ला। सर, त नी नहाय तेकर सेती, गिरस्ती बिगड़ गे, त पति अउ पत्नी में सुमति नी रही, गिरस्ती चलही कइसे? त पति अउ पत्नी में सुमति राखो, अउ सुमति रथे तेकरे गिरस्ती में लक्ष्मी के निवास होथे दाई ददा। तब अजी जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, राम हो सिया राम। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, राम हो सिया राम। तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, राम हो सिया राम। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, राम हो सिया राम। रघुनंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन श्याम, तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। ओ, तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जाही। सुंदर। ब्रह्मा ल पूछे लगे, ओकर मरना काकर हाथ में हे महाराज? कथे, शंकर जी के बेटा होही ना, तेकरे हाथ में मरही। शंकर जी के पत्नी सती जल के राख होगे, अउ शंकर जी बन गे बैरागी। अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नहीं, कइसे करबो? कोई तो उपाय बता महाराज। ब्रह्मा कथे, उपाय ल मैं नी बता सकों। त कोन बताही? तुमन जाव, विष्णु जी कर जाव, उही उपाय ल बताही। त चल न गा, तहू कथे, मैं नी जांव। अब्बड़ अकन लोग लइका बनाय का डर हे ते। काकर 10 महीना पुरही हम जानत हन, बनाय रहिबो त भेजबो किहिस वा। तुमन जाव। तब तो जम्मो देवता भगवान विष्णु के दरबार चले लग गे। तब क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। विष्णु जी शेष के सइया म सुते, हजार मुड़ी के सांप, हाँ, हजार मुड़ी के सांप। एती देख ना, वो सांप निकले हे, अंते ल देखथस, हजार मुड़ी के सांप हे, अउ सांप निकले हे, तेमे भगवान सुते हे, अउ लक्ष्मी माता चरण दबात। कई झन विष्णु जी ल मजाक करथे, वाह, ठंडा ठंडा म सुते रही, सांप में सुतही तेकर मजा रही। चल तो पिरपिटी म सूत के बता ते। हमन मरहा सांप सा नी सूत सकान। हजार मुड़ी के सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नी सुते, अइसे देखतेच रथे। हाँ, दुर्गा माता आथे देखबे, वो अइसे कर रही। हाँ, पंडा बइठे ते मन कहा, वाह, जे उहाँ पंडा रहिथे जानही भइया, हम कतका सेवा, ते काला सेवा बजा, ते तो सुतत हस। अब दुनिया ल कोन देखत हे? वो दुर्गा माता। कइसे? दुनिया के देखने वाली, दिन में सूर्य ओकर आँखी अउ रात में चंद्र आँखी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखतेच रथे देवी देवता मन, एला नी झपके, अइसे चपक दिही नी, एको झन नी बाँचन, मैं बता देत। पलक झपकते परलय अउ पलक उठाते सृजन। हाँ, देवी देवता म पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी शयन करे हे, चरण दबात हे, देवी देवता सुते नहीं। हाँ, नी सुते दादा। फेर वो सुरहुती तिहार के दिन गाना बनाए हे, ओला खोजत हों मैं। हम शिव पुराण में खोज डारेन, कोनो सुते वाला गाना नहीं हे। देवता सुतही वो, अउ देवता सुतही दुनिया ल ते राखबे। देवी देवता नी सुते, वो सुरू म चढ़ाथे चौंर, गौरी गौरा बइठे ता, वो चौंर चघाथे ते ह लिखा हे दादा। तब एक पतरी रैनी भैरी, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे मान। एक पतरी रैनी भैरी राय रतन दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होत मान। दुई पतरी रैनी, अइसे कथे नी। अब तो लइका मन घलोक पढ़त हे। हाँ, स्कूल में पढ़े रहू बेटी, हाँ, सीखे रहू, जहू त ससुरार में तुंहर ससुर के मुड़ी में चौंर चघाहू के। अरे सीखे रहबे त चढ़ाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक ठन अउ गाथे, गौरा सूते मोर गौरी सूते वो, सूते वो सहार कइलो। गौरा सूते मोर गौरी सूते वो, सूते वो सहार कइलो। उसने गात रथे गा, गौरा सूते मोर, ते सूत तोल बीमारी झपा हे। फरा रोटी ल खाओ, मारो दहार। किसे? उसने कथे, ले सुता दे भई गे। हाँ, अइसे कही। कोन मन? वो जुआ खेलइया दोकहा मन। ले सुता दे, रात भर मारबो, हपटबो हमन के। गौरा सूते मोर गौरी, ते सूत कोचई वोचई ल खा, मारो दहार, सूत। देवी देवता सुतही, एक ठन अउ गाथे। बाजा सूते वो बजनिया सूते। बजनिया भले सुतही, बाजा सुतही वो। हैं? अउ बाजा सूत जाही त ढोलक वाला काला बजाही एला? अरे बाजा ल कतको जुआन बजाबे, वो तो बाजहीच का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी देवता नी सुते, दिन अउ रात दुनिया के निरीक्षण करत। ए दे। भगवान नारायण शयन करे हे, लक्ष्मी माता चरण दबात हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नारी बर एक ठन धरम हे। तब अजी एक ही धरम, एक व्रत नेमा, रामा हो। सिया रामा। एक ही धरम एक वतन मा, रामा हो सिया रामा। काय बचन मन पति पद प्रेमा, रामा हो सिया रामा। काय बचन मन पति पद प्रेमा, रामा हो सिया रामा। काय बचन मन पति पद प्रेमा, रामा हो सिया रामा। काय बचन मन पति पद प्रेमा, रामा हो सिया रामा। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। गाँव शहर अउ गली खोल मा। गाँव शहर अउ गली खोल मा। शोर होगे ना। तोर लिखे, तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नारी बर एके ठन धरम हे, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गोड़ हाथ लगड़े करो कहा तुमन ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ले निया लगत हे, तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन, कमात धमात हन ते। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बर पति देवता हे, हे नी? हाँ, पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद आप मन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे? पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त वहाँ गली म निकल जाही, मुड़ाल गे हे, देखत रबो। कमाए धमाए रबे, खाज के जुआन घूमत रथे कहे। अब गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे, उही तोर बड़े, उसनेच बहिनी हमरो छुछुआत ही नी आहे कहे। अउ साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी लऊ लगा दिही। आबेच करी हेर तो कथे, जान उकरे घर बोजबे, खाए पिए के बेरा ल नी जानस। अरे हेर ना वो, कइसे करबे, संगा साथी म बइठे लागथे। अउ हेरी दिही तऊ सूत जथे, खाए ल नी देस या, कथे लइका रोवत हे, नी देखत हस। आधा रात के लइका रोही जी, सूत गे हे ते हे, ओला खाए चलन नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, आज का कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ बचा दिस पति जूठा परसादी, उही महापरसाद। पति के जूठा परसादी महापरसाद, उमे ते हेर अउ खा, बने पति के भई, देवता पति के। देवता पति के जूठा परसादी ल खाहू कहात। अब मंद मउहा पी के लार माल टपकाहे तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला किहिस दे त मंदवा के ल थोरे केहेंव बबा, देवता पति, हई नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल नी खवाना हे। अ ते कोरोना मरत ह त ओला थोरे मारबे, कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी माता चरण दबात हे, अउ चरण दबात हे, ओतकी जुवार जम्मो देवता मन पहुंचे लग गे ददा। कहाँ? भगवान विष्णु के दरबार चले आथे। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भगवान विष्णु जी ल देख के जम्मो देवता प्रणाम करे लगे, प्रणाम महाराज। कइसे आथो जी सब देवता? का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। वो तो मारत हे का? कथे कोन हे? तारकासुर ह। काबर? नाचा देखेन तेकरे बर। घुसिया गे विष्णु जी, एकरे सेती तुमन ल अमृत पिया रहे हो जी, देवता हो करम ल बिगाड़ डारे हो। त ओकर मरना काकर हाथ में हे तेला बता। कथे ब्रह्मा बताए हे महाराज, वो तो शंकर जी के बेटा के हाथ में मरही कथे। विष्णु जी कहे लग गे, अरे सती माता जल के राख होगे, शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त मई लोगन नी आए, मई लोगन नी आए त लइका नी आए, अउ लइका नी आए त मरे नहीं, कइसे करहूं तेला बता। तिही कोई उपाय बता महाराज। विष्णु जी कथे, एके ठन उपाय हे। कइसे? शंकर जी के समाधि ल टोरो। देवता मन कथे, त चल न गा, तिही टोर देबे। घुसिया गे विष्णु जी, तुमन मोजरा देव दोकहा, मैं मरे ल जांव। कोन रे नाचा पार्टी बनाही देवलोक में? सब झन कामदेव तक नाव ले दिन गा। कामदेव तक कथे, मैं एक झन थोरे नाचे हों जी, तुमन नचवाय तब नाच देन। विष्णु जी कथे, ते जा, शिव जी के समाधि ल टोरबे। मैं नी जांव गा, मरी जाहूं कथे। हव, मर जाबे जा। दुनिया कल्याण करे बर देवता मन प्राण ला देव। कइसे? हे नी? दुनिया कल्याण करे बर देवता मन प्राण ला देव। मैं नी जांव गा, मरी जाहूं कथे। हव, मर जाबे जा। अब मरबे तेकर फायदा बतात हों किहिस ओ। देवता मन सुकुरदुम होगे, मरही ते का फायदा पाही बबा? ददा मरथे त ओकर टूरा पइसा कौड़ी ल पाथे। मरइया सन में लेग देबे जहिजात ला। कइसे? अरे ददा मर गे त लइका मन फायदा पाथे, अब मरइया का फायदा पाही? का फायदा हे महाराज? कामदेव कहे लग गे, अभी मरबे ना कामदेव, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं, अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे, तोर नाम प्रद्युम्न रही। सही कथस गा? कथे हव। अउ तोर बेटा बने बर मरे ल कथस महाराज, एक घांव, मैं 10 घांव मर जाहूं किहिस ओ। कामदेव का कहत हे, तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस गा, मैं 10 घांव मर जाहूं। देवता मन कथे, एक घांव तो मर, 10-10 घांव मरत हस। एक घांव मरबे ते में काम ह बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब हे? कइसे? कामदेव जानत रहिस मैं मरहूं कहिके। शिव जी के तपस्या टोरना कोई मामूली जी, एक तो साधु सन लागे झन, अब बिगड़ गे नहीं त ओकर बबा नी छोड़े, वो हमें बता देत। भगवान असन ल नी छोड़े, दूसरा ल काला छोड़ही। अब शंकर जी ल बड़े साधु कोन हे ददा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, मैं मरहूं, मरे बर मरहूं, लेकिन अगले जनम में भगवान के बेटा बनहूं। अइसे कहि कामदेव अउ रति दोनों चले लग गे। कहाँ? शिव जी के दरबार कैलाश पहुंचे लग गे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम। एला बजाय करो ना, वो चुप्पे हो जाथो तुमन। ये ताली जब तक नी बाजही, मोला अच्छा नी लागे कथा कहानी। जतकी तुमन ताली बजाहू, ओतकी निकलही। हाँ, अउ तुमन ढेरियाहू ना, त आरती करत देरी नइ हे मोर। हव, मैं आगे होगे मोर, अउ का। वो आरती करवा दूहूं, मैं चलते चलहूं मैं। कथा ल बने सुनना हे, ताली ल बजाव। हाथ ऊपर जोरदार, ताली बजाव। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रिमा झिमा रिमा झिमा बरसे। जय हो। रिमा झिमा रिमा झिमा बरसे सावन की बदरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कामदेव चले लगे शंकर जी महाराज, आँखी मूंदे अइसने माला जाप करे हे दे। ये शिव जी के माला हे। हमरो गुरु जी रहे बेटा राम राम जपबे कही, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। अब दूसरा के नाम थोरे जपबे, वो भगवान के नाम हे नी। शिव जी आँखी मूंदे हे, अइसने माला जाप करत हे। सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भगवान राम राम जपत हे, हे नी? आँखी मूंदे हे, माला जाप करत हे। ओतकी जुवार कामदेव रति पहुंचे लग गे गा। शिव जी तपस्या म लीन हे, नाचत भले नाचिस कामदेव रति, लेकिन तपस्या नहीं टूटिस शिव जी के। राम मय हे तेल काम व्यापे नहीं, अउ काम रथे उहाँ राम आय नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तपस्या नहीं टूटी, अउ नहीं टूटी तब उठाइस काम के बाण, अउ शिव जी के हृदय में चला दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के हृदय में बाण चला हे कामदेव ता। हाँ। सियाराम साहू, हाँ, अउ आबे आय। मोरो गिरहिक ल बनाहूं त तो हाँसथो, इसने टपकत रही त हमरो जी जुड़ात रथे। हाँ, सियाराम साहू परिवार के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, एकनी डिपरा म बइठना जगदीश भैया लागत। आडिल वाला ला थोड़ा अइसे टांगथे मुड़ी ल अइसे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कामदेव उठाइस बाण अउ बाण चला दिस कहाँ गा? हृदय में। अब ये बाण चलिस त हृदय में शिव जी कोन हे? राम के निवास। भगत मन के हृदय में राम के निवास रथे। कइसे? अभी जतका बइठे तेकर हृदय में भगवान के निवास हे नी, अउ निवास हे तब तो आए हन। हनुमान जी छाती ल चीर दिस अइसे। मोर ला झन देख, मैं मरे बर आए हंव का? कई झन एला देखथे, "आई चीरही का दई खाई।" हनुमान जी चीर दिस कहत हो, अउ अइसे चीरिस त ओकर करेजा म का दिखिस? राम जानकी दिख गे ना? हाँ, अब राम जानकी दिखिस हे हृदय में, भगत मन के हृदय में राम के निवास हे। कइसे? त अभी सब झन बइठे हन तेकर हृदय में राम हे नी? हावे ना? पक्का? पक्का हे? नी ते एको झन आन दे टंगिया धर के। कते कर हे कहि, हमें नी रहन, कोन मरे बर रही? हमन प्राण ल नी सौंप सकन ना। अउ जे ह प्राण ल सौंपे हे, तिही ल भगवान मिले हे जी। जे मरे बर नी डर्राय, तिही ल मिलिस भगवान। भक्त ध्रुव 5 साल में, हे नी? भक्त ध्रुव 5 साल के, जे दई ददा ल नी छोड़ सके, ते दुनिया ल छोड़ दिस भगवान बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 5 साल के लइका कहीं जानही? कइसे? गांव गली ल नी जाने, घर के कते हमर बारी तेला नी जाने। अउ 5 साल के ध्रुव भगवान बर पूरा दुनिया ल छोड़ दिस, दई ददा सब ला, अउ निकल गे। प्राण के मोह करिस? नी करिस। मरहूं त मरहूं, लेकिन भगवान तो मिलही। भक्त प्रहलाद, हे नी, ओला कतका कष्ट होइस, ओकर ददा खुद बइरी बन गे, वह डोंगरी ल फेंक दीन, सांप मन के झुंड में गिरा दीन, हे नी, आखिरी में ओला चिता में बइठार दीन, आगी में। आगी में बइठही ते बांचही? चल तो गैस सिलेंडर में बइठ के बता ते। आदमी के प्राण निकल जाही। अब वो चिता में बइठार दीन ओला, त भगवान ला सौंपिस तब प्राण ला सौंप दिस, मरे बर नी डर्राइस, तिही ल तो मिले हे का भगवान? सबरी जवानी से लेकर बुढ़ापा तक वह जंगल में समय काट दिस गा, न वहाँ घर, न घाट, न अइसने लाइन वाइन कहीं नहीं, न कहाँ को वहाँ माटी तेल कोन लेग दिही, कोन जनी कइसे रहिते, सोच न रे भाई ते। हमन एक कनी लाइन गोल हो जाथे, तेकर बर हमन हड़बड़ा जाथन, हाँ? अभी हमन भोजन पात रहेन, भग्ग ले लाइन गोल होगे। कहाँ रे? अइसे कहाथे। अब गली निकल गे, सब घर में लाइन रहय, उकरेच घर नी रहय। जिहाँ खात रहेन तिहाँ, हमन 1 मिनट बर लाइन गोल होथे त हड़बड़ा जाथन, हे नी? हव, जेकर हो तिच कर रहव यार, साग वाग ल खूंद डारहू कहाथे। ये पोरसइया मन, त सबरी माता के जंगल में कोनो ट्रांसफार्मर खिंचाय रिहिसे? न लाइन नहीं, न घर, न कुरिया, न बाघ भालू, कोनो खा देतिन, लेकिन भगवान भरोसा वो जीवन ला सौंप दे रिहिस गा, तब तो भगवान मिले हे। त जे मरे बर डर्राथे, ओला भगवान नी मिले, मैं बता देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अभी परीक्षा ले हे भगवान हा, ये कोरोना हे ते परीक्षा तो हे। अई हमला अब्बड़ मया करथन दई, हमर घर वाला ला हम। हव, माता मन कहाथे, हे नी? अउ पिता मन कहाथे, हमर पत्नी अब्बड़ सुंदर हे जी, हम अब्बड़ प्रेम करथन, ओकर पूछे बिना कहाँचो नी जान। अउ घर वाली ल कोरोना हो गे त कोनो गे हस, मया त करथस, जा ना खवाबे। दुरिहा लेग देव रे, वो मरही त मरही, ओकर सन में हमन थोरे मरत रहबोन कहे। अभी भगवान परीक्षा ले हे, मैं बता देत। हाँ? सग बेटा, सग दाई, सग बाप, हे नी? कतका मया वाला तेला परीक्षा ले डारिस। अरे अतका में समझ जाव, जे निस्वार्थ प्रेम देथे, हे नी, वो केवल परमात्मा हे, तहन दुनिया सब स्वार्थ म फंसे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। आना जाना लगे हे लगातार रे संगवारी रे, गा ले हरि के गुणगान। संगवारी रे, गा ले हरि के गुणगान। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। आना जाना लगे हे लगातार रे संगवारी रे, गा ले हरि के गुणगान। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी महाराज तपस्या म लीन हे। कामदेव तो उठाइस बान अउ हिरदय म चला दिस गा। अउ राम के निवास हे तिहाँ बान आइस नहीं। शिव जी के त्रिनेत्र खुल गे, तपस्या टूट गे। शंकर जी के बीच माथा म आँख हे, ये हाथ दे में, ये में मोरो हे, फेर चंदन में तोपा हे। वो ज्यादा गड़बड़ करथे, ओकरे बर ढीलथन हमन। चंचल ले लेसा गे गा काम देवता हा, आगी निकलही त बाँचही जी। त गा चंचल ले लेसा गे, अउ लेसाइस त ओकर पत्नी आगे रति हा। भांटो कही, ओकर बड़े भांटो नहीं होथे वो, दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के, वो जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के का करबे? जीजा, जीजा, नी जिए मरही, तोर बबा नी बाँचे। ये लोक के नाम मृत्यु लोक हे। अब वो मरबो कहिके जानत हन, ओला अउ प्रेशर करबे गा। उसने कथे, "जीजा, जीजा," नी जिए। जनम ले हे ते मरबे करही। ये लोक के नाम मृत्यु लोक। बड़े बड़े मर गे, तोर बबा के लागत तोर जीजा जियत रही। कइसे? दीदी अउ भांटो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हाँ। दीदी अउ भांटो, हाँ, हमन छत्तीसगढ़ के, अउ ते रोज जीजा कहाथस, रोज जीजा कहाथस, तेला एक दिन भांटो कहिके देख, वो लहुट के देखही वो, काय कहे नोनी कही वो, हाँ, नहीं तुमन प्रैक्टिकल काली कर लू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जीवन लाल जायसवाल सपरिवार के ओर से भगवान के चरण कमल में हाँ, हाँ, ज्यादा हे। ते कइसे जानदार हे? मैं ज्यादा बताय रहितेंव ता। तुमन यार पहिली गन देथो, हे नी? हाँ। जीवन लाल जायसवाल परिवार के ओर से 2100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल उसके जीवन भक्ति की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। जीजा रोज कहाथस ओला, हे नी? अउ जीजा कहाथस, त एक दिन ओला भांटो कहिके देख, ये भांटो कबे नहीं तो सट ले लहुट जाही। काय कहे नोनी कही, भांटो आई, ते जीजा कथस का रे कही वो प्रेम से। दीदी अउ भांटो, हे नी? हाँ, भांटो कबे ते में अब्बड़ प्रेम। छत्तीसगढ़ी हा हिरदय ल छूथे जी, भले हमर मातृभाषा हे, हाँ, हिंदी हा, कइसे? लेकिन हिंदी में बोलबे अउ छत्तीसगढ़ी में बोलबे ते में अंतर हे। हाँ, अभी सब भोजन पा के आए हो खाना खा के, हिंदी में बोलबे त खाना खा लिए? हाँ, हो गया, खा लिए, बस अतकीचे ओकर। ते पूछबे, "खाना खा लिए का?" "हाँ, खा लिए।" हो गे ना खतम। अउ छत्तीसगढ़ी मुच लका, "खा डारे बहिनी, वाह, रखिया बरी मुनगा हे बहिनी, एक कांवरा उपरहा खा हे।" छत्तीसगढ़ी में ना, वो हिरदय के बात ला बोल देथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? मैं एक बात बतात हूँ, प्रैक्टिकल, मैं कोनो संत के अपमान नहीं करत हूँ, लेकिन हमर से बीते हे तेला बतात हूँ। हमर क्षेत्र में यज्ञ होथे, हमर आश्रम हे, अउ आश्रम में करीबन 300 साधु हन हमन, 15 झन तो प्रवचने करता हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर गुरु जी रिहिस हे, अब परम धाम चल दिस ओ ह। अभी 17 करोड़ के राम मंदिर बने हमर आश्रम में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिरकट्टी आश्रम, अभी हमर गुरु जी के भागवत चलत हे अउ रामचरित मानस यज्ञ घलोक चलथे, 9 दिन के, 11 दिन के, हे नी, 5 दिन के, 3 दिन के यज्ञ भी रथे। यज्ञ रहिथे में 12 बजत ले हवन, ओकर बाद कीर्तन प्रवचन, हे नी, उंचे ले हमर ट्रेनिंग होय। हाँ, हमन ला गुरु जी कइसे ट्रेनिंग दे, सब झन ला बाल भोग में भेज दे, हमन करा पूजा करइया ला, अउ ओतकी जुवान बइठारे कोनो नी रहय ततकी जुवान, जा रे बोल देबे कही, अउ कोनो नी रहय तब बोलन घुसिया जान हमन, कोनोच नहीं हे बोले ल कथे। गुरु जी कहे लगे, देख बेटा, इहाँ यज्ञ के निवास हे, अउ यज्ञ होथे त इहाँ भगवान मन हा सब निवास रथे रे, मइनसे ल बाद में सुनाबे, पहिली भगवान ल सुना ले लेते। हमन ला उसने ट्रेनिंग दे हे गुरु जी, हाँ? तब आज ओकर कृपा से जहाँ भी जात हन, जगह कम पड़थे, बइठे बर मइनसे के जगह कम पड़थे। ये गुरु कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन पहिली ट्रेनिंग दिस ना हमन ला, त गुरु जी जग हवन में सब आए रहय ते मन ला बाल भोग करे बर लेग दे। हाँ, बाल भोग करे बर नाश्ता। हाँ, जाओ आप मन बाल भोग करके आओ, सब साधु ल भेज दे, अउ तीन झन ल बइठार दे ढोलक झुमका वाला, चलो तुमन बोलो कथा। त कोनोच नहीं ते कर कर कइसे बोलबोन? त उहाँ त भगवान मन बइठे हे रे, उंकर मन के पसंद आगे तोर कथा, तहन मइनसे के पसंद आबे करही कहे बर। कम से कम वो भगवान मन ल पहिली सुना बेटा, अउ वो सब्बो देवता के आशीर्वाद होगे नी, तहन समझ जा, तोला ठेलहा नी मिले कहे। अउ सही में भगवान के कृपा, आज वो गुरु के आशीर्वाद, वो कर कीर्तन बोलत रहत पीठ ल ठोंके मोर अइसे, नींदत रहे तहन एको दिन धाने धान होही बेटा कहे। आज ओकर कृपा हे, ओकर बानी हमन ल लगे हे कि हे नी, अभी 9 अप्रैल तक एको दिन खाली नहीं आय। 9 अप्रैल, फेर कोन जनी भगवान कइसे चलाही ते, हे नी? अब अभी रात ले जाबो, जात ले पोहा जाही। अउ है नी, उहाँ दिन में अउ कार्यक्रम हे, पूजा पाठ हे। हाँ, छट्ठी वाला बताएंव ते, अउ उहाँ ले हमन छट्ठी भात थोरे खाबो, हमन भागबो, उहाँ देवभोग, उरमाल, है नी, अमली पदर उरमाल। अउ उहाँ कथा बोलबो, राते रात फेर आबो, फेर कोन जनी कतका जुवान सुतथन, कतका जुवान उठथन, ते हमी ल पता नहीं, नींद परथे कि नहीं परे ते, लेकिन वो चलाथे भगवान, ओकर दया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गुरु के बानी हा, हाँ, सफल होथे दाई ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती ल देखना वो। सब झन ओला देखथो जवइया ला। अब गाँवे के होही कथों भाई। माता मन के तीन ठन गोठ ह कहाँचो नइ सिराय। तीन ठन ह। कहाँचो जाही, तीर्थ जाय, चाहे रामायण में जाय, चाहे कथा में जाय, चाहे सगा सोदर जाय, पहिली जाही, हाँ, पहिली जाही त अइसे लुगरा ल छीथे अइसे। अई तोर कतका के हे, ये तो तीजही हे। अई त कइसे नावा दिखथे, कथे डामर गोली भर के राखे रहेन संदूक में हम। पहला गोठ, दूसरा गोठ, का साग खाय बहिनी, कथे रखिया बरी मुनगा तो हे, तहन अइसे कर दी। के झन तो लोग लइका तिही पोसबे, ओकर कई झन रहय, तोला का करना हे? अवइया जवइया ल ध्यान मत दो, मन तो जाते रही, आते रही। बइठे हो ते मन तो कथा म ध्यान दो। हाँ, ओला बइठार, ओला बइठार कथों, बइठ। काकर लइका हे वो? घेरी बेरी खड़े होथे ते। चलो भजन करो, ताली बजा के मन आनंद हो जाय। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। दुर्गा मैया की जय। उठाइस बान, कामदेव तो शिव जी के हृदय में चला दिस गा। अब इहाँ बान चलिस ना, तब तो तपस्या टूट गे। कामदेव तो चंचल ले लेसा गे, अउ लेसई त रति आगे भांटो कही। काय नोनी, तोर साढ़ू ले दे कथे, साढ़ू हो कोन हो? मैं अधर्म करही तेल नी देखों, न त गो तब जल के राख होगे, तब मैं कइसे करहूं? कथे, ले रे सारी सखा, मोर वरदान हे, द्वापर में कृष्ण अवतार ली, अउ कृष्ण अवतार ली तेकरे घर में प्रद्युम्न बन के जनम लिही, उही तोर पति हे। सही कथस भांटो? कथे, त लबरा समझेस रे, एक लोटा पानी रुकोथे तेल वरदान दे देथों ते। जा, तब तो रति एक मन के आगर चले लग गे। देवता मन जान डारिन, शिव जी के तपस्या टूट गे हे कही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। चलो न भइया, शिव जी ल कबो कथे नी जा, अभी भेजे रहेन भइया, ये चंचल ले लेसा हे ते। काम देवता, हमन भुर्री बर जाबो, त कोन ला लेगबो? कथे, एक काम करो, विष्णु जी ल कहन चलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी ल लेगबो साथ में। विष्णु जी ल कथे, चल महाराज, हमर सेती गोठिया बतरा देबे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कथे, ले भाई चलो। आघू म विष्णु जी, पाछू म देवता मन, जम्मो झन चले लगे कहाँ? कैलाश पर्वत, भगवान भोलेनाथ के दरबार चले जात हे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, मेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, मेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, मेरा कुछ ना लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर सा बहुत प्यारी, काबर साधना हे न्यारी, काबर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कृष्णा नवीन, हाँ, जायसवाल भगवान के चरण कमल में काय गा, जायसवाल त कहीं आय। हाँ, 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे रमेश जायसवाल, 100 रुपया, सौरभ, हाँ, अउ बुग्गू, हाँ, डरसेना, इकर ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे भगवान के चरण कमल में। चनेश राम डरसेना, हाँ, बरभावना से 551 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। विष्णु जी के साथ में सब देवता चले लग गे, पहुंचे लग गे शिव जी के दरबार गा। अउ शिव जी कर पहुंचिन ना, विष्णु जी ल देख के खड़े हो गे शिव जी, हर हर महादेव, आव, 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 आव। शिव जी निवेदन करे लग गे, आव महाराज, सब देवता ल लेके कइसे आत हो? अइसे किहिस तब कहे लग गे, का बतांव, देवता मन ल कथे, तुमन मत गोठियाहू, अभी भुर्री बारे हे एक झन ल। हाँ, चंचल ले लेस दी। त तिही गोठियाबे महाराज, हमन नी बोलन। विष्णु जी कथे, मैं बोलत हों, चुपे रहाव। कइसे आगमन होहे महाराज? शिव जी कहत हे, तब विष्णु जी का कहत हे? लइका मन के इच्छा हे गा, कइसे? ददा के बिहाव देखबो कहत हे। विष्णु जी का कहत हे? लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो कहिके। शिव जी कथे, कोन ददा? अरे ते ददा, ते सबले बड़े देवता। तब दुनिया के देवता। एला बजान वो ढोलक ला फोर दिही हे, कम से कम ताली ला त मिलाव। तब दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे इहा मानवता। दुनिया के देवता देवाथों नेवता, सबला सिखाथे इहा मानवता। संत ज्ञानी करे गा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा। हाँ, मालक राम सिदार बबा के ओर से 20 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे भगवान के चरण कमल में। जितेश जायसवाल भाठागांव बरगढ़ से युवा कांग्रेस नेता व डमरूधर जायसवाल, हाँ, लोधिया युवा कांग्रेस नेता, इकर ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण हो हे। ईशान साहू के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। काम देवता लेसा गे, ओकर बाद देवता मन पहुंचे हे भगवान के दरबार अउ जाके निवेदन करत हे, महाराज, लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो कहत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अनिल सोनवानी के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। शिव जी कथे, तुमन कइसे गोठियाथो जी? हम अभी आँखी ल उघारत हन, कहाँ कमर कर फूटी कौड़ी नइ हे, कहाँ बर बिहाव? देवता मन कथे, या, ये शादी नइ करही त मईलोगन नइ आय, मईलोगन नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नहीं, त कइसे करबो? ऐ नी, एक काम करो भइया, खर्चा ल उठाबो कहि कहाव की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो जम्मो देवता कहे लग गे, भोलेनाथ, साहब, हमन खर्चा ल उठाबो ददा, दार चौंर ल सब हमन, है नी? हव, जतका बिहाव खर्चा हे, ओला हमन उठाबो, कम से कम, है नी? ते दूल्हा बने बर तैयार तो हो जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी कथे, अब खर्चा ल उठाहू त मउर बांधे बर मोला का हे जी? त कस जी, मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या चाहिए, लड़की चाहिए, तब तो शादी होही। तब कहे लग गे, विष्णु जी बताए लग गे, महाराज, सती माता मरत मरत वरदान मांगे, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। सती माता मइके में जलत जलत मोला वरदान मांगे हे कि अगले जनम में मोला शिव जी अउ मिले कहिके। अब मैं वरदान दे रहे हंव, जा, शिव जी अगले जनम में फेर मिलही। उही सती माता मैना गर्भ से जनम ले हे। मैं मतलब अहंकार, ना मतलब नहीं। अउ जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाव मैना। अउ हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म मड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। अउ ओकरे घर में पार्वती के नाम से जनम ले हे कोन? सती माता। अउ जब ले होश संभाले हे, तोरे आराधना करत हे महाराज। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। 12 बरस पूजत त्रिपुरारी, शिव जी के आराधना करत हे, उपासना। हाँ, आजकल उपास रथन ते मन तो पहिली व्यवस्था करवाथन। काली केरा लानबे का, हम उपास रबो कहे। त उपास ले पहिली के तो बोजे के तैयारी हे हमार। उपास त केरा से का मतलब हे तोला कथों मैं। हम काली उपास रबो, केरा लानबे, अउ दूध ला चाय मत बनहू, हम सब ला पीबो कथे। त काला उपास हते हे, वो तो भोजन ले ज्यादा प्रोटीन ला खात हे। एकरे सेती हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, काबर लागथस रे? उपास धास हे कथे। उपास समझ आथे, वो धास का हे कथों मैं। वो केरा दूध ला धासे, दुखही काला उपास हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लांघन ल उपास नहीं कहाय, उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास। अभी आप मन सब भोजन पा के आए हो, लेकिन इहाँ बइठे हो ना, भगवान के समीप में हो, हृदय में भगवान के वास हे, तब उपवास के पुण्य मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ। काय, काय? हाँ, खुशबू डरसेना, वो अनुराग डरसेना, वो तरी डहर मुड़ी ल करके गोठियाही, थोरे जान हो जी मेरा, कहीं मंतर जंतर सीखत हन के सही। खुशबू डरसेना अउ अनुराग डरसेना परिवार के ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण हो हे। हर्ष जायसवाल, हाँ, सरवानी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। सियाराम साहू, हाँ, मैं ना भूलूंगा, हाँ, हमन नी भुलान बबा, कहाँ भुलाबो हमन, इहाँ आए हन ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 88,000 वर्ष ले शिव जी पाए बर तपस्या करिस पार्वती, 88,000, एको कन नी हे। अउ काला खा के? बेल डारा ला, बेल पान ला अर्पण करके उही ल खा के जीवन बिताए हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन? पार्वती मैया। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन आजकल शिव जी अभिषेक करथन, तेला कोई उपयोगे नहीं करन। बेल पान चढ़ाथे, बड़े जान औषधि हे, है नी? हाँ, भभूत चढ़ाथे औषधि। हाँ, बड़े बड़े दुख के हनन होथे ओमे। कइसे? दूध चढ़ाथस, वहू काम के, दूध ला उलद देन अउ चल देन, अइसन नहीं। अरे दूध अभिषेक करत हस, है नी? तो ओला ग्रहण करना, कम से कम वो जलहली ल गिरथे ना, अउ नहीं तो एक बूंद ल ते पी के बता, है नी? पुत्र प्रदान होथे, नानमुन बात नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ जल चढ़ाथन, एक लोटा जल समस्या खल। पानी नहीं चढ़ाथन हो, दूसरा देवता में चढ़ाबे। चल तो गणेश भगवान में रुको दे, पल्ला भाग जाही हो। हमर ददा के में रुकोबे, दोकहा हमर में रुकोबे कहीं। सबो में जल अभिषेक नहीं होय, मैं बता देत। केवल शंकरे जी में जल अभिषेक होथे। भाई जस देवता तस पूजा। सबो ल जैसे जैसे पाबे तैसे पूजा कर देबे त गड़बड़ हो जाही गा। किसे? अलग-अलग देवता के अलग-अलग विधान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करिस। हव, एक काम करो, अब समिति वाला मन ध्यान मत दो दूसरा डहर, वो कन्हो कर बइठे खड़े रहय। तुही मन बलाए हे, तुमन नी सुनहू त का मतलब हे? अउ आरती करो कबे तहन, हमन तो नी सुने, त ते घूमत रहनो डहर। भाई, हव, समिति वाला मन कम से कम बइठ के सुनो, काबर आयोजन के फल ल तोहू मन नी पहू त का मतलब हे? वो जो अपन अपन जगह में बइठ जाही, काबर छोटे जगह हे, अउ ओतका आदमी बर जगह बनाना मुश्किल हे, है नी? अब पाछू आए, खड़े रही, कइसे करी बेचारा? भगवान बर एको कनी तपस्या घलोक करे लागथे गा। हमन एला फोकट पा गेन का, एक गद्दी ला? कइसे दई पेट भीतरी सीखे हन? हव मन तपस्या करेन। अइसने कथा होत रहे, ता घूम जाग बइठन। ओ कहा तेल सुना, है नी? अइसने हव मन कतेन कारे कही का, आज भगवान के दया हे, कथा म आके याचना करेन, त आज कथा हम ही मन बोलत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये जगह म आके याचना करबे ना, इहाँ खाली हाथ कोनो नहीं जाय, आथे जरूर खाली हाथ, है नी? अब इहाँ ले, हाँ, कुछ न कुछ लेके जाथे भगवान के दरबार, दाई ददा। अउ हमन बोलत हन, हमर बानी ले एक ठन बानी ल घलोक जीवन में उतार ले, त हमर जीवन धन्य होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो बानी ल सफल बनाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 88,000 वर्ष ले शिव जी पार्वती ल पाए बर तपस्या करे हे। त सतयुग में आदमी के उमर कतका? 1 लाख बरस। सतयुग में आदमी 1 लाख साल ले जिए। हाड़ा के लगत ले त तो मनु सतरूपा तपस्या करिन, मांस के गलत ले तपस्या करिन। भगवान कथे, "जादा नी जियान बइहा।" कइसे? वो तो मांस के गलत ले तपस्या करथे यार। त त्रेता लग गे, अउ त्रेता लगी त 1 लाख में एक सून कम कर दिन, 10,000 उमर हो गे आदमी के। राम के राज में आदमी के उमर हा 10,000 बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम जी अइस ना, त त्रेता में आदमी के उमर हा 10,000 बरस हो गे। हाव, वहू म लला वाला हो गे ददा। भगवान कथे जादा नी जियान, लला कथे। द्वापर आ गे, अउ कृष्ण जी आइस, त 10,000 में एक सून कम कर दिन, 1000 बरस। महाभारत हो गे, 1000 बरस रहिसे, हाव, पांडव, कौरव पांडव के 1000 साल ले जिए ओमन। महाभारत हो गे, मर्डर करके मर गे ओमन। भगवान कन्हैया कथे जादा नी जियान, कइसे? वो तो मर्डर करत भइया, भई भई मारत हे। कलयुग आ गे, अउ कलयुग आइस त 1000 में एक सून कम कर दिन, 100 बरस। हमन जियत हन तेमे आदमी के उमर 100 बरस हे। सतयुग में 1 लाख, एको कनी ग जियत जियत असकटा जतिस आदमी, 1 लाख साल ह। त्रेता लग गे, एक सून कम कर दे 10,000, द्वापर आ गे, है नी? त 10,000 में एक सून कम कर दिन 1000, द्वापर में 1000 उमर आदमी के। वहू महाभारत होइस। कृष्ण कथे, "अइ नी, अउ कम करो उमर ला, तपनी तपत हे आदमी ह कि, है नी, भई ल भई मारत हे, मर्डर होत हे।" तब कलयुग आ गे, अउ कलयुग आइस तब 1000 में एक सून कम कर दिन 100 बरस। अभी हमन जियत हन तेमे आदमी के उमर ह 100 बरस हे, अउ यहू म तपनी तपे सहिन करबो नी, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर कर WhatsApp करे हे तब जानत हन। जगह जगह जाथो रे, बोल दुहू कही। कइसे? हाँ? प्रवक्ता मन का अइसने थोरे बोलथे गा, कई ठन ला सपना सुध में बता देथे भगवान, इदे कर ल अइसने कबे, त तो समझही आदमी ह कहे। कइसे? अपने अपन निकलत रथे ते कई झन कबे, वो सब संकेत रथे भगवान के। उही बोलवात हे जी, हमर में का पावर हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? त रउती भर जीना हे, त सतमार्ग म रहो 100 साल। अउ यहू म तपनी तपे सहिन करबो नी, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। 100 साल में एक सून अउ कम कर दे, 10 साल। ले देख, पांचवी ल पास हो अउ मर। अब 5 साल में अउ का करबे? कई झन तो पहली दूसरी में रट जाही जा। त गा, कइसे आगे रे? कथे, वो तो कोरोना झपा गे गा, काला रबे ते। बीमारी थोरे देखत हे उमर ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रउती भर जीना हे नहीं, त सतमार्ग करते रहो ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पार्वती मैया शिव जी ल पाए बर 88,000 वर्ष ले तपस्या म लीन हे। त गा पूजा पाठ के सामान धरे हे पार्वती मैया, मुंह ल ढांके हे अइसे। ये दे, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी। हमन ल नी कहे, देवा मेवा कहे। छोकरा मन ल कथे का, माता मन ल कथे देवी। गली म जात हस, मुंह ढांक। पानी जात हस, मुंह ढांक। भात साग पोरसत हस, मुंह ढांक। तीजा जात हस, मुंह ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवन्निन आथे ते ढांके रथे गड़प ले। बिजली खंभा म झपा जाए के। अतक नावा नेवन्निन। अब आठे दिन होही तहन वहू टकरहा। आठे दिन होही तहन अतका, एका कनी टंगात हे भई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, जा, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे एला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी ला शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाव शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाव शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाव शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी हे। तुमन ल नी कहंव दाई हो, निया हे तेला कहत हो। अतकीच आदमी थोरे वो, सरवानी में आए नहीं हे कई झन। अच्छा नहीं आ, कुड़ेरा वाला आते हे, मैं नी जांव बहिनी, खाथों तहन सुतथों रे। हव, वो सुतेच बर जनम धरे दुखही। एको कनी त आ जा कथा में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुंह ल ढांके हे पार्वती, अउ पूजा पाठ के सामान धरे दे, त थारी में अइसने, ए दे, तहू मन पूजा करे ल जाथो मंदिर देवाला, त थारी में अइसने धर के जाथो नी। अच्छा नहीं, मंदिर कहि के कतक जोरदार भगवान हाथ बनाए। हाँ, मंदिर जाथे ते मन अइसे। छट्ठी जाही तहू मन जाथे, अच्छा ना रे, छट्ठी नी जास कहि के। जोरदार भगवान हाथ ल बनाए। हाँ, रेंगबे तब, हाव, रेंगबे तब अइसे अइसे करबे अइसे। हाँ, जे रेंगही ते अइसे अइसे करथे। ये दे हाथ ला, एला बनाइस ते बनाइस, हाथ बिन कब्जा कपाट। इदी, इदी। इदी। जे रेंगही ते उसने करही अइसे, अइसे। इदी। अइसे करत नहीं। अब कोनो रेंगे, उसने करही अइसे, अइसे। ये जोरदार बना हे भगवान, ये हाथ ला। एला बनाइस ते बनाइस हे हाथ बिन कब्जा कपाट, ये दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, ये दे, ऑटोमेटिक। ईच में नींद हे दाई ददा हो, ईच अइसे मुंदाथे त नींद परथे। दूनो को झन अइसे बटेर के सुतथो अइसे, नहीं त आज काड़ी लगा देबे, ले दो कहा कइसे नींद परबे कहे। 10 साल ले नींद नहीं परे, भोरहा मत रहे। ये तन ला भगवान अनमोल बनाए हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती पूजा पाठ के सामान धरे हे अउ चले लग गे, भगवान के दरबार जात हे। तब ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, गा, ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। तोर जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के दरबार पहुंचे लागे बड़े जान। मंदिर रहा, घंटा बंधा हे दादा, बड़े वाला घंटा। मंदिर वाला में जाओ त बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना। हे नी, मंदिर वाला म अतकी बनी, ठीनी ले छेरी घंटी का, बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना। हे नी, अब्बड़ घंटा। शिव जी विराजमान, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहले नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी। जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी, देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलावो। बिंदिया लगाथे, ते माता जी के चंदन आप मन लगाथो। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये दे, मोर दिखा दून पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके, धुन फैशन बर हे कथो। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ला देखू, टीप नाक ले सरेरथे, चेथी के जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे ओकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे वो, जीवन के मुक्ति। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के पूजा पाठ करे हे, अउ पार्वती मैया तपस्या म लीन हे 88,000 वर्ष ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ काला खा के? बेल डारा ला। अर्पण के ओ बेल पान ला खा के उपासना करिस, एकरे सेती ओकर नाव अर्पणा। प्रेम से बोल अर्पणा मैया की जय। हाँ, आजकल उपास रही ते मन बेल डारा ला खाबे, वो तो कीरा खवई में अल्लर हो जात हे आदमी। अब मैं हर साल नवरात्रि रथों या, वो लीडिंग लाड़ंग करत ते हे। हर साल नवरात्रि रथन, हव, 9 दिन उपास रबे अउ दसरहा के दिन बाटल चघाबे, दुख हे, परिवार ला परेशान कर। भाई, तोर शरीरे साथ नी दे, त काबर ते उसने करत होबे? उपास कोन ला रहे के? जे मोट डांट हे, उठे बइठे ल नी सकत हा, कहीं थेम के उठत, कहीं थेम के बइठत, 9 दिन ले झन खाए को कनी वजन ह कम हो जाही। त जेला ज्यादा भोजन के जरूरत हे, ते तपनी तपत हे, उपास आवे। दुर्गा दाई कहत का मोर सेती लांघर रहि जा रे, अउ 10वां दिन में बाटल चघाबे ग्लूकोज के कहिके। कइसे? भाई जगत माता हे ओहा, अउ लइका मन ओकर कर लांघर रबो त ओकर आत्मा शांति होही वो। मैं साधारण बात बतात आप मन ला, सबके गोद में बालक हे अउ लइका मन बिना खाए सूत जथे त तुमन खाथो? तुमन कथो? नी खाव ना? ले निया खा कत, हमर लइका नी खाए बहिनी। अउ कइसे खाबो? अउ दार भात ला दे, हम राखे रबो। हमर लइका उठी त खवाबो। वो ममता मई माता हे। बिना वो लइका ल भोजन पवाए, अपन भोजन नी पाए। हाँ, अउ कई झन मन भैंस मयक होथे। लान, दोकहा सूत गे तेकर सन में मरत रबो, हमन बोजबोन कहे। कोनो मरे सरे, हम खाबो वाला हे। हाँ, उसने भैंस करथे, उद्दे पर्रू जमने भैंस, अउ ढील दे ओला, 3 दिन ले चारा अच्छा मिली नी, वो 3 दिन ले नी आए, पर्रू मरे सरे देखे जाए। हे नी? हाँ, हमर गांव डहार, अब एती सब झन खवाथो गा तुमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ममता मई बात ना बरो, निष्प्रिय माता नहीं, ममता मई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती तपस्या में लीन हे, शिव जी के आराधना करे लग गे। त रिश्ता तय करे ल कोन जाही जी? शिव जी अउ पार्वती के। कथे एक काम करो, हे नी, संत मन ला भेजो रिश्ता तय करे बर, सप्त ऋषि मन ला, जमदग्नि, गौतम, अत्रि, कश्यप, विश्वामित्र, वशिष्ठ, ये मन सब सप्त ऋषि में गिनती हे। जाओ तुमन, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब तो साधु मन शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय करे बर चले जात हे दादा। तब अजी संत दरस जिमि पातक टरई, राम हो सिया रामा। संत दरस जिमि पातक टरई, राम हो सिया रामा। शारदा तप निसि शशि अपहरही, राम हो सिया रामा। शारदा तप निसि शशि अपहरही, राम हो सिया रामा। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई। कई झन के ये चलथे ते नहीं चले। एला छूटे रहे थे, यहू ल बजाव, यहू ल उलाव। भजन ल तुमन काबर भुला जथो कथो, सब ल ताली बजाना हे। जोरदार, मन आनंद हो जाए। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। चंपा चमेली दूध मोंगरा हे। चंपा चमेली दूध मोंगरा हे। दिल कोचक तूला खाल्हे वाले अइसे करे हे तेला। उदे वो खाल्हे मो। तग अइसे कर दे हो। हमला का करना हे दई, बंद होही तहन जाबोन सूतबोन के। हमर दहा ल थोरे देखत, भोरहा मत रबे, मोर सब दहन नजर रथे। हौ, वो तुंहर गांव के रउत गरवा चराथे, मैं आदमी चराथों, मैं बता दूं। मोर तो रोज के काम हे, हजारों के बीच में बैठना, सब ला ताली बजाना हे, हाथ ऊपर जोरदार। भाई, ये भजन से मन आनंद नहीं होइस, त फिर कथा बोले से अउ सुने से का मतलब हे? सब ला ताली बजाना हे जोरदार। कान्हा my dear Mastana, टांग न डिस्को हे वो। हाथ ऊपर जोरदार, तहू मन पाछू डहर के मन, इच मन ठेका ले हे का? जेकर हो तेकर ले, सब ल भजन करना हे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई गौर दीवानों का दीवाना। ओ भाई गौर दीवानों का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। भाई गौर दीवानों का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। ओ भाई गौर दीवानों का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय करे बर जात हे। देखो, बहू बेटी देखे बर भेजत हो ना, त सियान मन ल भेजो। वो हर चीज ल परखथे सियान मन। हाँ, हमर घर के काम बुता ल झेल डारे, हमर बेटा सन में फंस जाए, हांड़ी तौली ल उतार डारे, गोबर कचरा फेंक डारे, तइसने बहू ल मांगही सियान मन। त आजकल कहाँ पाबे, सियान मन पसंद करथे, तेला टूरा मन पसंद नइ करे। जा रे, सरवानी में छोकरी देख के आए हन ते, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जाही, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा। हाँ, कोट, जींस वींस सब, लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बुता ल नइ सके हो। कइसे? हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नइ चिन्ही तो बहू ल कइसे नानबे वो? पढ़इया बर पढ़इया, कमइया बर कमइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन हर चीज ला परखथे। वो बहू रेंगही त ओकर पाँव ल देखथे, पाँव ला। बने दंदन ले माढ़े पाँव ह। खड़ऊ गोड़ सहिन पोंडा झन परे पाँव ह। बहू के न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। ता, अइ नी, अउ अंते इंडिकेटर बरही, अउ एती जाबे त नी झपाबे। तब उसने बूता तो हे, अउ का हे? हर चीज ल परखथे सियान मन, हे नी? तो सियान मन के, हाँ, आशीर्वाद के साथ ही जीवन के शुरुआत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन चले लगे शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय करे बर, सप्त ऋषि मन। पार्वती तपस्या में बइठे हे गा, अउ तपस्या में बइठे तेला कहे लगे, बेटी, अतक सुंदर हस, काबर याचना करत हस वो? पार्वती कथे, बाबा, मैं शिव जी हो, सिया रामा। जन्म जन्म के रग हमारे रामा हो, सिया रामा। मरंव शंभु नहीं तो रहंव कुंवारी, रामा हो, सिया रामा। मरंव शंभु नहीं तो रहंव कुंवारी, रामा हो, सिया रामा। मैं शादी होहूं ना बाबा, त शंकर जी बर होहूं अउ दूसरा ल वरन नइ करंव। जनम जनम ते रग हमारी, अउ बरंव शंभु नहीं तो रहंव कुंवारी। शादी हों त केवल शंकर जी सन, अउ ओकर सन नइ होय त जीवन भर कुंवारी बइठ जाहूं। अइसे किहिस नहीं, संत मन कथे ला कतको भटकाबो त नइ भटके जी, ये तो किरिया खा डारे हे, हे नी? मैं भात बासी नइ खांव, अब किरिया खा डारे हंव कथे कई झन मन, हे नी? खा ना रे रे कथे, मैं नइ खांव, मैं किरिया खाय हंव। कइसे? वो किरिया म पेट भर गे हे, ते काला भात बासी खाही। पार्वती कहत हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लग गे, मैं शंकर जी ल पाए बर तपस्या करत हंव बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शिव जी ल पाए बर। शिव जी, शंकर जी ल पाए बर याचना करत हंव किहिस ना, तब संत मन कहे लग गे, हाँ बेटी, ओकरेच बर तोला मांगे ला आए हन वो, अउ चल, हाँ, ओकरेच बर तोला मांगे ला आए हन, चल तोर पिता के घर में किहिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सही कथो बाबा? कथे हव, ले चलो। तब तो संत मन सन पार्वती हिमांचल के नगर पहुंचे लग गे। हिमांचल स्वागत करत, आओ, आओ महाराज, आओ, आओ, आप मन के चरण कमल पड़ गे, हमर जीवन धन्य हो गे। कहे लग गे, राजन, हमन अकारन नइ आए हन, कारण हे तब आए हन। कइसे? शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ला आए हन जी। हिमांचल कथे, इही बात ल नारद बताय रिहिसे, जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। अइसने स्वामी तोर बेटी के भाग में हे कहिके। अउ शंकर जी ल बड़े जोगी कोन होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे संत मन कथे, हमन फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नइ आत रहन। ऐलान होगे ददा, राजा घर के बात, चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो। गांव के मन कथे, "अई काकर या?" "अई पार्वती के।" "अभी लिया," कथे, "तोला का करना हे, चल गुड़ से मतलब की।" हमर गांव जाथे दू चक्की गुड़, काबर? वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे, वो बेंदरा पीला सही। वो बंटइया ल हलाकान कर दिही। ये गा एकरो बांटा, ये गा एकरो बांटा, ये गा कथे, एक दोना नी हो जाथे। लइका देखे रथे, दे न दई गुर कथे, चुपे रह दोकहा, बिना चाहा बनाबो हम कथे। चाय बनाए बर सकले जा रथे। हमर गांव में अब इहां थोर गुरेच नी खाएन, थोरे जानत हव। दिन तिथि धर दिन, सनिच्चर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात। कामे? सावन के महीना में। शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में होय हे, एकर सेती शिवरात्रि के महत्व हे। कइसे? अउ शिव जी अउ पार्वती के शादी सावन के मास में, एकरे सेती सावन सम्मारी के उपासना धारण करथन। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज। भजो में देवता चघा दूं मैं, मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ल त हमन धर के घूमत हन। सब ल ताली बजाना हे जोरदार। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। कुंवार महीना नमी दसरा, कातिक आगे देवारी, ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। कि नैना तरसाथे ना, कि माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, नैना तरसाथे ना, कि माता रोवाथे ना। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। मांझे म झूलन सिया जानकी, चित्रकूट बर जाई, ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। सुंदर संत मन माता जी ल देखिन ना, अति सुंदरी सावन के महीना में दिन तिथि धर दिन, सनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अति सुंदरी माता जी, जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनी न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहाँ जगदम्बा का अवतरण होहे, ओकर सुंदरता का बखान करबे ते। अति सुंदरी माता पार्वती। तब ये पापी चोला ला तार ले ना सिया राम, ये पापी चोला ला तार ले ना राम। ये पापी चोला ला। ये हाथ ला सब ला टांगना हे, जोरदार सब ला भजन करना हे। ये तरेच बर उपाय करे हन हमन। ये पापी चोला ला तार ले ना सिया राम, ये पापी चोला ला तार ले ना राम। ये पापी चोला ला तार दे ना सिया राम, ये पापी चोला ला तार दे ना राम। ये पापी चोला ला तार ले ना सिया राम, ये पापी चोला ला तार ले ना राम। ये पापी चोला ला तार दे ना सिया राम, ये पापी चोला ला तार दे ना राम। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सुआ पढ़ावत जी गनिका ला तारे। सुआ पढ़ावत जी गनिका ला तारे। जीते जियत मोला तार दे ना राम। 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 ये पापी चोला ला तार ले ना सिया राम, ये पापी चोला ला तार ले ना राम। ये पापी चोला ला तार दे ना सिया राम, ये पापी चोला ला तार दे ना राम। ये पापी चोला ला तार ले ना सिया राम, ये पापी चोला ला तार ले ना राम। ये पापी चोला ला तार दे ना सिया राम, ये पापी चोला ला तार दे ना राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। दिन तिथि धर दिन, सनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात। संत मन वापस आए लग गे ददा कैलाश पर्वत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नारायण ला ज्यादा उठे के मौका नहीं लगे, कथा ओकरे सेती बिगड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो तो मेला असन हे, अब मेला में कोन ल ते कते कर बइठ कबे ले बता। वो जेकर हे तेकर खड़े रहन दे, कथा चलन दे, है नी? अब व्यवस्था नहीं बन पाए ना भाई, कहाँ व्यवस्था बन पाही, छोटे जगह हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जहाँ हो तहाँचे अपन, हाँ, स्थायी हो कथा सुनो रे भैया, काबर बे छोटे जगह हे, अउ सबो झन ल स्थान मिलना, हाँ, दुर्लभ हे, काबर जगह में सब बइठ गे हे, कहाँ बइठबो? जतका बइठ गेन ते बइठ गे, अउ जगह बन जात हे, सौभाग्य के बात हे, ओकर खुसर जे चुपे रहे रहा। त अपन बइठी त बइठी, यहाँ मोट के लाऊ खुसेरहूँ कथे हो। अउ जगह च नहीं हे त कते कर खुसरही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त केवल समय ला बइठाई अउ उठाई में समय नष्ट मत करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बात, हाँ। एकरा उठू का कोनो? अउ उठू ते मन उठोच। ये दारी खड़े हो सोचे रहा, मैं बता देत। बिगड़थे ना, शुरू बिगड़ गे तब अंतिम के का ठिकाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। तुमन उमे बइठो, उ बीच में बइठो। तहन कोन ही एती, है नी? हाँ, वो तुमन, हे लगा हे ते मन उमे बइठो कहा। बने कथों मैं। तहन नी आए जी। अब एती आही तभो टेंशन, ओती जाही तभो टेंशन, तेकर ले ओला जाम कर दे, खतम कर। है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, ताली बजा के भजन। अब मैं निवेदन कर दे हूँ, अब अउ तुमन नानहू तेल तुमन जानो। इहाँ सबो बरोबर हन, कहिके बता देन का? है नी हो, सगा घर में मनई हे, इहाँ नी बने सगा वगा। अउ सबो के सगा हे, सबो झन नानत जाबो त कते कर बइठी हो बता। गड़बड़ होथे ना? हाँ, शांति बना के कथा सुनो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मना। सब ला गाना हे, जेकर हाथ में ताली नी बाजही नहीं, घिनही घाव होही, मैं बता देत। अब्बड़ पिराथे, तुर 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 रेंगत नी रेंगही, भजन नी करबे त। सब ला भजन करना हे जोरदार, ताली बजा। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। श्याम सूरज मुख चंदा भजो रे मना गोविंदा। श्याम सूरज मुख चंदा भजो रे मना गोविंदा। सब सखियों में राधा जी बड़ी है। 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 मुनियों में सरभंगा भजो रे मना गोविंदा। मुनियों में सरभंगा भजो रे मना गोविंदा। ओ नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। संत मन वापस आए लगे शिव जी अउ पार्वती के रिश्ता करके वापस आथे। त गा भोलेनाथ के दरबार, शिव जी के दरबार पहुंचे लग गे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रिमा झिमा रिमा झिमा बरसे, जय हो। रिमा झिमा रिमा झिमा बरसे, सावन की बदरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन रिश्ता तय करके आत हे शिव जी अउ पार्वती के। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे उहाँ पहुँचिन हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, शिव जी संत मन ला देख के कहे लगे, "आओ, आओ महाराज, आओ।" कइसे आगमन होत हे? कहे लगे, "महाराज, हमन दिन तिथि धर के आ गेन, शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात। माता जी अब्बड़ सुंदर हे गा।" अइसे किही, शिव जी कथे, "देखो भइया, शादी ल तुमन करत हो जी, अउ जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन बांध दूहूं, मोला का हे?" किहिस। "खर्चा ल तुमन करत हो का?" ओतका ल सुन के देवता मन कथे, "कस जी, खर्चा ल हमन उठाबो, त गन मन कम से कम मड़वा ल डारो।" गन मन कथे, "चलो भइया, खूंटा काटबो," किहिन ओमन। अब मड़वा डार दिन, अइसने नहीं, समियाना डारा के, डारा के मड़वा डार दिन, चमक के, रात के होगे अंधियार। उहाँ कहाँ कइसने हलोजन पाबे ते, उहाँ ट्रांसफार्मर मारमर नइ हे। कैलाश में कते लाइन खींची भइया मरे बर, उहाँ लाइन वाइन नइ हे कैलाश में। कइसे करबो निहार, अंधियार होगे। कथे, "एक काम करो, मनिहार सांप मन ल बलाओ, अब मनी ल उलगही तहन अंजोर होही।" बड़े बड़े मनिहार सांप, इति देखना वो सांप निकले हे, अंते ल देखथस, बड़े बड़े सांप। अब मनी ल उलग दिन, अब एक दू ठन थोरे, वो तो एक भांवर मनिहार सांप गा। अब मनी ल उलग दिन, अतका अंजोर होगे, ते अंजोर में अंजोर झपात हे। "देख ना भइया," कथे, "तोर ऊपर झपाए बर मरत हन, दिखती ते, जादा अंजोर में नी दिखे, त तो एक्सीडेंट होथे।" ओती ल हाईवा आथे, एती ल पिकअप जाथे। ये कथव का ये होई तो। अंधियार में मरिन धुन अंजोर में कथव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिकअप के अंजोर में हाईवा वाला चकचका गे, हाईवा के अंजोर में पिकअप वाला ठेसा गे, अउ काय? अंजोर में मरिन धुन अंधियार में, अंजोर में मरिन ना, त ये प्रकाश घलो के नेत्र सही जाए, ततकी प्रकाश ठीक हे भइया। कइसे करबो निहार? कथे, "एक काम करो, एक ठन मनिहार सांप मनी ल उलगही, त एक ठन लीलही, वो उलगही त वो लीलही, आरी पारी उगले अउ आरी पारी लीले, तहन काम बन जाही।" देवनाथ डड़सेना परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण 150। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। एक घांव वो उलगही त एक घांव लीलही, आरी पारी करो किहिस गा। ए उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार, रग बग, रग बग होथे गा। उही ल देख के झालर लट्टू बने। झालर लाइट, शंकर जी के शादी में सांप के झालर, मनी के झालर, हमर तुंहर घर शादी होथे त वायर वाला झालर, ओ डहर कइसे नी जलत, रुई कथे उड़ गे हे, कहात रथे। वो मनी नी उड़े ददा, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बिड़ही त बांचही गा, बांच गे का? बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाव सरवानी में किहिस। तुंहर गांव हे नी बाजा? कइसने वाला हे? लड़ंग या झरंग वाला हे? बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब टेड़गा, वो काला सोज बाजही। कतको बड़ बैंड पार्टी नान, वो शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथे, ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला, वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला मन, ए दे अइसने रथे, ए दे, ए दे। एला देखाय बर धर रथों आजकल, काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती, ए दे, ए दे। ये मोहरी का कहाथे? सोरोरो जाते सार सोहारी खाहूं कहाथे मोहरी। अतका सुंदर सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दाई रथे, तो कहा जाते सार सोहारी दे दिही। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहात, अइसे अइसे वो चढ़ाथे नी। डफड़िया ह, जब भे दिही, तब भे खाहूं, कहिके कहात। अतका सुंदर सो निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कन्या हो, यहाँ पर निशान ल बांध देबे बो। मोला त कष्टुटी हो हे भइया, के कले। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगही हो। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नइ आन।" त वो निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत ह त पिरात होही नी। चल तो बजनिया ल एक चमेटा दे दे, बकला उधर जही ओकर। का जोर से मारबे त नी पिरही यार, पिराथे। वो निशान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कहे वो निशान। अउ मर गेंव ददा कथे तेला चुप कराथे वो निसनिया ह। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप चुप। चुप चुप कथे, दोकहा मार तो डारे हे, अउ काला चुप करात। अतका सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे, लुरु बुटु, लुरु बुटु, ओ शुरू कर रथे दमऊ वाला। अउ एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे, काबर कुकुर माकर लेग जही कही। अतका ल सुन डारिस ए गोला ह गा, ए दे। ते गोला सियान हे, ए गोला कथे, देखो जी, शंकर जी के शादी भइया गड़बड़ नी करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, ए कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ तेल हरदी ल लानिन गा। शिव जी कथे, ए काय? तेल हरदी, ए चिटिया मिटिया ल नी चुपरों मैं। अई तो ए तो नेंगहा हे महाराज, नेंगहा हे ना, हाथ ल चुपरा, खिस्सा खतम करई, रात भर चुपराए लागथे ते ह। शिव जी कथे, रात भर चुपरहू? कथे, हव। ते एक काम करो, भभूत ल लानो। त चूल्हा म तो एको दू किलो होही राख महाराज, रात भर नी पूरे, नी पूरे। त एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ल लान, 3 दिन ले चुपराबे त नी सिराय किहिस ओ। चिता के राख, हमन मर जथे तेल छुआ मानथन। कइसे? कोनो मर जथे तेल देखना पसंद, खुसर उधार लाना तेल देखबे, या एक दिन तो तहूं मरबे अउ कोनो नी देखही त। सबो झन ल देखे चल लागथे का? अंतिम यात्रा हे ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मर गे तेकर का छुआ जी? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। पांच तत्व मिल गे, अउ तत्व मिल गे, माटी हो गे, तेकर का छुआ? कइसे? शिव जी बतात हे, जेकर करम बिगड़ गे तेकर छुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जियत जियत जेकर करम बिगड़ गे, ओकरे नाम छुआ हे ददा। खाना हे तेला नी खात हस, नी खाना हे तेला खात हस। कइसे? बोकरा बरा सरस करथे, बकरा ह आगत धुन लाइफबॉय धर के तरिया नहाय जाथे हो, न तो नहाय नहीं, न तो एक दिन ते बरस झन कर, तोर तीर में नी बइठे आदमी ह। दुखई बरस नी करतिस या बदबू करत हे मुंह। एक दिन हमन बरस नी करन ते बदबू आ जाथे। हई? बिना साबुन के नहा देबो त शुद्धि लागथे। सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, घर ले बाहर जाता त सेंट चाहिए। क्या चल रहा है? फॉग चल रहा है। मनमाने सेंट ल छींचबे त घर ले निकलथा। न तो बोकरा बरस करे, न तो नहाय नहीं, तेला झड़थे आदमी। मछरी, मछली, ते खखार के थूक दे, लब ले लील दी। अउ नी पतिया ते थूके बर जाबे तरिया म काली। झन नहाबे, तोर थूकत देरी जी, लीलत देरी नहीं हे। कइसे? उला सियान मन हाना बनाय हे, तोर दोकहा थूके ल चांटत हस कहे। ते थूकबे तेल मछरी चांटत हे, मछरी ला। गड़बड़ हो गे नहीं? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सूरा नायडू गा बरहा। सूरा, हाँ? ते बिहनिया ल ढील दे, वो घूमही कतक धुले रे सरवानी के एरिया ह कही। मनमाने घूमथे, जेला पाबे तेला खाबे, त उही आदमी ल छुआ माने के शंकर जी बतात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चिता के राख ल लानो, अउ चिता के राख ल तेल हरदी शंकर जी के चढ़ाय लग गे ददा। तब एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। ओ दुई तेल अइसे अइसे तेल हरदी चढ़े लगिस। माता मन अछरा दे जियत। हव, जियत हन ते अछरा नी देबो या कहिके, ये दे, मान लो ये शंकर जी ये, मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला हे। ये शंकर जी ये, वो विष्णु ये, ये ब्रह्मा ये, कोन जनी जनगणना म नाम नहीं हे का। उहाँ त कई झन के रहा। अब मैं कथा पढ़इया हूँ, कोई धर्म काम होथे त पूजा नहीं होथे जी। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। 400-500 जम जथे, अउ देबे ते उपरहा हे, अउ का तमाशा थोरे। सगा आथे तेला लुगरा देथा, हैं? कपड़ा लत्ता देथा, त देवता तोर घर में आए, बिदा नइ करबे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अरे लक्ष्मी बिना वो देवता झलोक प्रसन्न नइ होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तेल हरदी चढ़े लग गे, सात तेल चढ़ाइन, सात तेल उतार दिन, खाइन पीन सुत दिन, कहींच नइ करिन। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण, तब राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। हे, हे, हे। मंगल गान भजन कीर्तन अंते तंते नी, है नी? हाँ, मंगल हमर डहर अंते तंते, जंगल डहर अंते तंते गवाई। तोला का भई गे लेड़गा, उसने गाबे दुख ही। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, तब भुइयां म गिरत हे त नी बनत हो, तेंदू अंते तंते गाय के नी होय। कइसे? जन्म विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। हिंदू म 16 संस्कार होथे, अउ तीनों संस्कार बड़े, जन्म, विवाह, मरण। छट्ठी म मउहा मत पी, लइका के संस्कार मत बिगाड़, बर बिहाव मत पी, अउ पी डारे तोर मुहूं ल टार, मड़वा घर में मत रह झगरा करे बर। तब मरनी हरनी म नी छोड़े आ जा रहा मन। काकरो दई ददा मरे हे, लोट मंद पिए, अउ पी डारे हे त चुपे नी रतिस गा, त माटी दे बर गड्ढा कोड़त तेकर दिमाग खराब कर दी। इतना में कैसा हम आएगा, कोड़ो, पहिली उला पाट रे, त ओला पाटबो के लाई। वो जियत जियत मर गयो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो नशा से मुक्ति पाना है। चलो, चलो, जल्दी नहा खोरा, बारात जाना है। तब तो नहाइन खोराइन, अउ पर्रा में शंकर जी ल बइठार दिन, चद्दर ल तोप दिन गा। ढेड़हिन सुवासिन मन कथे, "आव न नचाबो।" कथे, "तोर बबा सकबे, बुलडोजर असन हे ते।" छे सात झन झुलना झुलाथे। तोला झुलना झुलेला, तोला झुलना झुले नइ आवय भी, धीरे धीरे। धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे। धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे। धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे। अइसे करके, अइसे कोचक दे बाबू किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे लौठी धराए रथे नी। शिव जी सिंगार पसंद नहीं है दादा। हाँ, अउ भभूत ल चुपरी, अउ भभूत ल चुपर के बागंबर बड़े जान पहिरे हे, अउ में बड़े जान सांप ल लपेट दिस, पूछी ल कोचक दिस, मुड़ी टंगाए, खुले झन दोकहा कहात हो। सांप के बेल्ट बना हे, घुटवा म सांप, गला म सांप, है नी, दूध के चंदा, जटा म गंगा, अउ मउर बनाई ते का के जटा मुकुट, अही मउर संवारा। सांप के मउर, एक ठन अंधरा सांप होथे, मेड़ पार छोले ल जाबे, तब वो निकलथे, सोन चांदी ल जादा चमकथे वो। अइसे वाला मउर, अइसे पानी वानी पिए बर टारबे नहीं, तई अब्बड़ सुंदर हे, देख न, देख न। अइसे वाला मउर बांधो, आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मउर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिन, राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ देम। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधई सौंपत बनही, झपिया के लुगरा, अउ हाथ देम हे तेला, झपिया के लुगरा, कनपट ल, त मार खाए बर दूल्हा बनत हस सजरहा। वो तो अइसे वाला मउर बांधना, अइसे। वो तो गाना बने हे वो। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे हे, काला नहीं जान। अइसे वाला मउर अइसे, हाँ? पहिली गाना, अब के गाना में अब्बड़ अंतर गा। पहिली गाना में तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। ते रामायण में गा दे, कोनो नहीं बोले। हाँ, अउ आजकल ते बोले सकस न सुने सकस। भगा के ले जाओ, ये गाना हे। इही तो सब तमाशा होथे, अउ का हे, सब भागत उड़त हे। जइसे सुनबे तइसे मन बदलही। हाँ, एक ठन अउ गाना चलत हे अभी, फूलमती तोला कइसे लागथे। अब ठंडा म जाड़ लागत दोकहा, कइसे लागे? अरे साल ओढ़े हे, स्वेटर पहिरे हे, त अतका मोला जनरल नॉलेज नहीं होही गा? अउ पूछथे ओला, फूलमती तोला कइसे जाड़ लागत हे ओला? तमाशा मत करते। फूलमती तोला कइसे लागत, ठंडा लागत हे बिचारी ला। त तो साल स्वेटर ओढ़े हे। कइसे? एक ठन अउ गाना चलत हे अभी, घड़ी के कांटा हा टिक टिक, त टक टक करही। पहिली गाना राम बर रहय, अब के गाना ह काम बर होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पहिली पति बर घलो गाय ना, ते भगवान ऊपर समर्पण रहय गा, एकरे सेती भगवान जल्दी दया करे। आजकल हमन काम बर गाना गात हन, पहिली गाना हे नी, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही, सबो झन गाव। अउ जे ताली नइ बजथे ते जान डार, एकर घर वाला सन नइ पटे एकर कही। अगल बगल देखो, ये पति के गाना हे। अब जे नारी नइ गाही नी, समझ जे एकर सन नइ पटत हे यार, ठसत नइ हे कही। अगल बगल देखो, अउ जे मन नइ बजाही तेला खड़े करो, मैं जहूं ओकर घर मनाए बुझाए बर। सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए। नइ बजाही तेला देखो अगल बगल ला कहा। अउ बतइहा ए डहर, हमर डहर। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा,